अक्षेश्वर महाविहार व लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया सहकार्यय् नेपालय् न्हापांखुसी परम्परागत बौद्ध कलाया बारे अध्ययन अध्यापन यायेगु तातुनाः अक्षेश्वर परम्परागत बौद्ध कला महाविद्यालय चाःगु दु। थुगु महाविद्यालयय् परम्परागत बौद्ध कला अन्तर्गत पौभा चित्रकला व मूर्तिकला विषयलय् स्नातक यायेत 4 दँया BTBA ब्वंकेगु जूगु खः। अक्षेश्वर महाविहारं न्हापांनिसें बौद्ध कलाया बारे इलय् ब्यलय् प्रशिक्षण बिया वयाच्वंगु खःसा थनं विश्वविख्यात कलाकार तकं उत्पादन जुइ धुंकूगु दु। तर कलाकारतय्सं सीप जक सय्कूगु व थःम्हं यानागु ज्याया बारे विस्तृत ज्ञान मदुगुलिं विश्व बजारय् कलाकारतय्सं थःगु कला प्रदर्शन याये मफुगु वाः चाय्काः आः कलाकारतय्त सीप जक मखुसें शैक्षिक रूपं सबल दय्केगु तातुनाः थथे 4 दँया कोर्स दय्काः महाविद्यालय सञ्चालन याःगु खः। थुगु महाविद्यालयं परम्परागत बौद्ध कला अध्ययन अध्यापन छाय् यायेमाल धइगु बारे प्रधानाध्यापक नरेश शाक्यं थथे धयादी। झीगु परम्परागत बौद्ध, थ्व बौद्ध कला जूनि झीसं बौद्ध दर्शन, अले आर्ट हिस्ट्री, बुद्धिस्ट आर्ट हिस्ट्रीया नं लिधंसा कयाः चाहिँ थ्व कलेजया चाहिँ मेन उद्देश्य आर्टिस्टतय्त छम्ह दक्ष artist with academic degree, with the entrepreneurship skill, व चाहिँ झी उद्देश्य खः। आः थुके झीथाय् आः थ्व चाहिँ छगू विहारं, थ्व लुम्बिनी विश्वविद्यालयपाखें सहकार्य यानाः अक्षेश्वर महाविहार व झीगु ललितपुरया उपरि चाहिँ बौद्ध विहार संघ स्वंगू उपरि सहकार्य जुया चले जू जुल। उकिं चाहिँ झी आः थ्व स्टुडेन्ट, सरी, टिचर्सत चाहिँ झीसं नर्मली थ्व चाहिँ छगू कन्ट्र्याक्ट बेसिस धाल ला चाहिँ सर्टन पार्ट्सत याः उपरि कन्ट्र्याक्ट यानाः यायेत्यनागु दु। आः जस्तै आः झीके छगू खुसीया खबर छु दु धाःसा झीथाय् आः झीसं ओरिएन्टेसन प्रोग्राम यानाबलय् स्वंगू ओरिएन्टेसन प्रोग्राम याना। उके स्टुडेन्टत छगू ग्रुप, छगू टिचर फ्याकल्टी छगू ग्रुप, अले छगू प्याट्रन्सय् यानाबलय् दक्वसिबय् अप्वः हे शिक्षकतय् उपरि, टिचर्सतय् उपरि ओरिएन्टेसन हे खने दु। उकिं झीगु थन नेपाः देय्‌लय् कलाकारतय् कमी मरु। अले थन दक्ष कलाकारपिं स्यनी नं उलि हे सःपिं दु। उकिं झीत चाहिँ व प्रशिक्षकत, टिचर्सत चाहिँ उलि समस्या मरु। आः झीसं चाहिँ उके कन्ट्र्याक्ट बेसिसं यायेत्यनागु दु। आः थ्व कम्पेयर यायेगु खःसा थ्व झीगु कोर्स ला एकदमै नोमिनल खः। झीसं चाहिँ थ्व विहारं सञ्चालन जूपरि कलेज जूनि प्रफिट मोटिभ ला दये मरु थुके। थ्व चाहिँ झीगु सोशल अब्लिगेसन थें जू जूनि थ्व ब्याचलर लेभल जूसां मेमेगु स्वयेबलय् यक्व हे कम खः। जस्तै छगू इक्जाम्पलया लागि आः झीसं अवधारणा अनुसार झन्डै झन्डै थ्व 4 वर्षया 3 लाखंनिसें 3 लाख 50 हजार जू वइ जुइ। थ्व यक्व ठीक हे मजू। अले झीसं थ्व सेमिस्टर ब्रेक जूनि छम्ह स्टुडेन्ट आः दक्वसिबय् पहिला एडमिसन यायेबलय् चाहिँ युनिभर्सिटीया रेजिस्ट्रेसन, एडमिसन चार्ज, अले कलेजया फी यायेबलय् छम्ह स्टुडेन्ट फर्स्ट टाइम दुहां वयेबलय् चाहिँ 15 हजारया फी पुलाः, 1 महिनाया ट्युसन फी पुलाः चाहिँ इनरोल याये फइ। अले एभ्री मन्थ 5-5 हजार प्लस अले झीगु सेमिनार याःपट्टि, वर्कसप याःपट्टि एक्सपेन्सेस व जुइबलय् छगू सेमिस्टरय् सुरुइ 40 टु 50 हजार फर्स्ट सेमिस्टर। अले लिपा एडमिसन व घटे जुइबलय् इन्स्टलमेन्ट घटे घटे जू वनीबलय् 3 लाख टु 3 लाख 50 हजार ति जू वइ। 4 दँया परम्परागत बौद्ध कलाया पाठ्यक्रमय् 60 प्रतिशत प्रयोगात्मक व 40 प्रतिशत सैद्धान्तिक ज्ञान बीगु लिसलिसें बौद्ध कलाया इतिहास व थ्व लिसे स्वापू दुगु आध्यात्मिक शिक्षा व कुशल कलाकार लिसलिसें उद्यमी जुइत माःगु उद्यमशीलताया बारे नं शिक्षा बीगु धयादिल। थ्व 8 सेमिस्टर 4 वर्षयालि झीसं थुत बछि बछि 40 पर्सेन्ट थ्योरी, 60 पर्सेन्ट चाहिँ प्र्याक्टिकल जुइ। थ्व कलाकार छुं हे मसःम्हय्सित झीसं सुरुं स्यनीगु खः। थ्व चाहिँ छगू विशेषता खः दु नि। थुके चाहिँ न्ह्याम्ह हे वःसां ज्यू। थुके परम्परागत शैली झीसं स्यनीगु, थुके त ब्याकग्राउन्ड जितः थ्व सःम्ह व सःम्ह धयागु छुं हे म्वाः। आः थ्व झीत चाहिँ थुके कन्फिडेन्स गनं वः धाःसा झीगु न्हापा छन्हु आः थ्व अक्षेश्वर महाविहारं झन्डै झन्डै 51 सालं चाहिँ 27, आः झीगु झन्डै झन्डै 25-26 वर्षया दौरानय् 1600 विद्यार्थीत उत्पादन जुइगु धुंगु जुल। अले उके व हे झ्वलय् जिं नं थन 2 वर्षया जिं नं ट्रेनिङ कायागु खः थन। जिं 2 वर्ष यानाः जिं पौभाः छपाः, जिगु 2 वर्षया दौरानय् जिं नं थन यानागु दु। उकिं जितः चाहिँ थन पर्सनली फंक्सनिङ नं आइडिया दु कारण झीसं थ्व एकाडेमिक याइबलय् जुन झीसं व आःयागु पति ब्याचलर कोर्स दु, अथे हे सञ्चालन यायेगु। अले उके साथसाथै झीसं प्र्याक्टिकल व जुइनि स्टुडेन्टतय्त चाहिँ व एकदम आउट अफ प्लेस चाहिँ जुइ थें मच्वं। छाय्धाःसा यङपिन्त जुन कलेज इन्भाइरोमेन्ट दु, एक्ज्याक्टली व हे जुइगु जुल। अले थ्व आर्ट नं अझ प्र्याक्टिकल जुइ नि, थुके चाहिँ छगू न्ह्यइपुसेंगु इन्भाइरोमेन्ट दइ। अले झीसं थ्व स्टुडेन्टतय्त एट्र्याक्ट यायेत व जक मखु कि झीसं एक्जिबिसन्स, सेमिनार, गोष्ठी, अय् पति यायेगु, अले झीथाय् यक्व हे कलाकारपिं दु, यक्व हे विज्ञ बौद्ध विद्वानपिं दु, वय्कःपिंलिसे नं इन्टरेक्ट यानाः अझ स्किल इन्हान्स दु नि, स्टुडेन्टतय्गु जुन ब्याकग्राउन्ड आः व बौद्ध कलाया बारे यक्व सीकेत झीसं थ्व इन्टरेक्सन यानाः चाहिँ थुत अझ एट्र्याक्टिभ यायेगु चाहिँ ग्वसाः ग्वयाच्वनागु दु। आः थ्व चाहिँ झीगु इन्फर्मली यक्व हे वर्ष वनी धुंगु जुल। आः थ्व प्र्याक्टिकल्ली, एकाडेमिकली चाहिँ थ्व पहिलो वर्ष दु नि, थ्व चाहिँ छगू झीत छगू संघर्षया हे सुरुवात खः। उकिं झीसं चाहिँ थ्व न्हापाया ज्याया पति एक्सपिरियन्स चाहिँ थ्व कन्टिन्युटी चाहिँ यक्व हे जुइ धइगु आशा यानाच्वना। थुथाय् थुगु महाविद्यालय सञ्चालन जुइत्यंगु बौद्ध मूर्तिकलाया प्रमुख प्रशिक्षकया भाला प्रचण्ड शाक्यं कयादीगु दुसा पौभा चित्रकलाया प्रमुख प्रशिक्षकया भाला उजय बज्राचार्यं कयादीगु दु। वय्कःपिन्सं लिपांगु इलय् विश्व बजारय् कलाकारत धिसिलाक्क दनेगु निंतिं कुशल कलाकार लिसलिसें शैक्षिक ज्ञान नं मदय्कं मगाःगुलिं विहारं कलेजया रूपं न्ह्याःवंगु तसकं च्वछाये बहःजूगु धयादिल। थन अक्षेश्वर महाविहारय् बौद्ध विहार संघया पति आयोजना नापं चाहिँ लिपा नेपाल परम्परागत हस्तकला प्रशिक्षण केन्द्रपाखें चाहिँ नि थुकेत चाहिँ फर्मल्ली छगू ट्रेनिङया रूपय् 2 वर्षया कोर्स दय्काः चाहिँ ट्रेनिङ हे बीगु पति सुरु यात। व चाहिँ न्हापांनिसें जुन गुरु शिष्य परम्परा अनुसार जक जुयाच्वंगु चाहिँ पुरा टोटल्ली चेन्ज यानाः चाहिँ नि अथे यानाः ट्रेनिङ बीगु पति चाहिँ सुरु यात। अले आः वयाः चाहिँ नि थ्व ट्रेनिङयात चाहिँ अझ व्यवस्थित रूपं थ्व ट्रेनिङ इन्स्टिट्युटया रूपय् जक मखु कि चाहिँ थुके एकाडेमिकल्ली नं चाहिँ नि झी न्ह्याथाय् नं देश विदेशय् न्ह्याथाय् नं छगू चाहिँ सर्टिफाइड जुयाः चाहिँ थःपिं रिप्रेजेन्ट जुइ नं फइगु पति नाप नापं चाहिँ नि थःम्हेस्यां थःगु पति कलायात ब्वयेगु पति नं छगू चाहिँ सीप नं बीगु पति, अले नापं चाहिँ थुके आः जुन आः परम्परागत कलाय् चाहिँ जुन थुके दइगु पति जुन आः आध्यात्मिक पक्ष जुल, बुद्ध धर्मया सम्बन्धी जुल, अले नाप नापं चाहिँ नि थुके आः थ्व ज्या सये धुंकाः चाहिँ नि झी न्हापांनिसें स्वयेगु खःसा चाहिँ नि कलाकारपिं चाहिँ ज्या जक सल, व बाहेक मेगु छुं हे मसःगु पति थें, अथवा चाहिँ नि मेगु चिज चाहिँ थःम्हेस्यां सेल्फ सय्काः वनेमाःगु पति, अय् पति अवस्था दुसा चाहिँ उकेत नं अझ सहजीकरण यानाः चाहिँ नि थन ट्रेनिङ काये धुंकूपिं चाहिँ नि जुन कलाकारपिं चाहिँ नि थःम्हेसिगु पति सीपय् नं उलि हे दक्ष, नाप नापं चाहिँ थःम्हेस्यां छु यानाच्वन धइगु पति नं उके नं एकदमै बांलाक थःम्हेस्यां सीकाः मेपिन्त कने नं फइगु, नापं चाहिँ नि थुकेत चाहिँ छगू व्यावसायिक रूपं नं अझ विकास याना यंके फय्केगु लागि थ्व कोर्स छगू एकाडेमिकल्ली एकदमै माःगु आवश्यकता ताय्काः चाहिँ थ्व झीगु पति अक्षेश्वर महाविहारपाखें चाहिँ थ्व अक्षेश्वर ट्रेडिसनल बुद्धिस्ट आर्ट कलेजया पति स्थापना जूगु खः। अले थ्व अनुसार चाहिँ थुके आवश्यकता नं व हे किसिमं दु जुल। जिं आः थौंकन्हय् पति कन्डिसनय् स्वयेगु खःसा परम्परागत कलाया पति स्तर चाहिँ न्हापाया पति स्वयाः नं यक्व हे च्वय् वनाच्वंगु चाहिँ जिं खं। तर अझ जूसां नं थ्व जुन लेभलय् थ्यनेमाःगु छाय्धाःसा झीगु पति हिस्ट्री स्वयेगु खःसा ला हजारौं वर्ष न्हापाया पति खः। उबलय्निसें दुगु हिसाबं आः जुन लेभलय् थ्यनाच्वंगु खः, व लेभलय् थ्यनाच्वंगु गाः ला पक्का हे मखु। वस्यां नं एकदम हाई स्केलय् थ्यनेमाःगु पति छगू कला विधा खः। तर अय्‌सां नं फया मच्वं। तर आः वया जूसां नं आः वया स्वयेगु खःसा चाहिँ झीपिं इन्टरनेसनल म्युजियम्सपिं स्वयेगु खःसा, ग्यालरिजपिं स्वयेगु खःसा चाहिँ झीपिं परम्परागत कला मरुपिं म्युजियम्सपिं ग्यालरी सायदै दइ जुइ। दक्वसि थाय् चाहिँ उलि हे महत्त्व बियाः चाहिँ तयातःगुपिं खने दु विभिन्न म्युजियम्सपिं ग्यालरी केले। अले नाप नापं जिं आः छगू अझ थ्व आधुनिक कलायुक्तिलि नं स्वयेगु खःसा चाहिँ नि, आधुनिक कलाकारपिं नं अझ थौंकन्हय् टाइमय् स्वयेगु खःसा चाहिँ परम्परागत कलायुक्ति जुन विभिन्न मोटिफ्सपिं दइ, इपिं चाहिँ युज यानाः चाहिँ नि यानाच्वंगु चाहिँ खने दु थःपिनिगु कलालि, जुन चाहिँ छगू एकदमै बांलाःगु प्रयोग नं खः अनपिन्सं यानादिउ। अझ जुयाः चाहिँ नि थ्व चाहिँ नि एकदमै बांलाःपाखे वनाच्वंगु चाहिँ जिं खं। आः थ्व सय्‌केगु स्यनेगु धाइपिं गुबलें सिधइ मखुपिं प्रोसेस खः। आः जिपिं न्हापा जि थःम्हेस्यां सय्‌काबलय् चाहिँ न्हापा थन 2 वर्षयुक्ति कोर्स जुल, ओके। 2 वर्षयुक्ति ट्रेनिङ कोर्सय् चाहिँ नि एकदमै स्किलय् जक फोकस जुल। व नाप नापं चाहिँ एकदमै कम पर्सेन्ट चाहिँ नि झीगु थ्व थ्योरी पार्ट जुल। सा थुके चाहिँ नि आः झीपिं कोर्सय् चाहिँ 4 वर्षयुक्तिलि स्किल नाप नापं चाहिँ थ्व मेगु थ्योरी पार्टय् इपिं नं दक्वं वनीगु जुयाः चाहिँ लगभग थ्व 4 वर्षयुक्ति समय अवधि चाहिँ एकदमै बांलाःम्ह कलाकार पिहां वइ धाइपिं चाहिँ आशा दु। तर उके चाहिँ व थ्व कलेजयुक्ति चाहिँ एफोर्ट जुयाः नं मगात। थुके चाहिँ छम्ह आर्टिस्ट, छम्ह सय्‌कीम्हेस्यां गुलि तक थः डेडिकेसन जू, उके नं भर परे जुइ। तर चाहिँ नि आः छगू चाहिँ छु धाःसा एकदमै छगू तःधंपिं झ्यालं चाहिँ नि थ्व आर्टयुक्ति स्किल स्यनेगु, अले चाहिँ छगू थुकेपिं स्कोप क्यने फुपिं चाहिँ नि थ्व कलेजयुक्ति थ्व पाठ्यक्रमय् चाहिँ व अनुसार चाहिँ डिजाइन जुयाच्वंगु चाहिँ दु। हाल थुगु महाविद्यालयं निगू विषयलय् जक औपचारिक ज्ञान बियाच्वंगु जूसां नं निकट भविष्यय् बौद्ध कला लिसलिसें नेवाः समाज दुनेया मेमेगु परम्परागत कला स्यनेगु निंतिं योजना दय्‌काच्वनागु धकाः अक्षेश्वर महाविहारया नायः राजेश शाक्यं जानकारी बियादीगु दु। थ्व विधा चाहिँ नि परम्परागत धकाः चाहिँ मेथाय् मेथाय् नं ला भरिभरि ला दु जुल, तर असां तबिना थ्व टाइपयुक्ति चाहिँ महाविद्यालय चाहिँ नेपालय् छगू जक जुल, थ्व हे जक जुल। आः थुके छु धकाः धायेबलय् चाहिँ झीसं गु किसिमं दाबी याना धकाः धायेबलय् चाहिँ थ्व हे शिक्षा क्षेत्रय् लगे जुयाच्वंपिं प्राध्यापक डाक्टरपिं, डाक्टर बज्राचार्य शाक्यनिसें कयाः मेमेपिन्सं नं चाहिँ छु धयाच्वन धकाः धायेबलय् चाहिँ थ्व छगू चाहिँ नि विशिष्ट किसिमको कला कोर्स खः मला। अय्‌जुयाः चाहिँ थ्व चाहिँ नेपालया लागि चाहिँ महत्त्वपूर्ण नं खः, नेपाल गभर्नमेन्टं दक्व सकसिगु नं चाहिँ दायित्व खः कि थुइत चाहिँ न्ह्यःने यंकेमाः धकाः धइगु किसिमं चाहिँ वय्‌कलं नं चाहिँ छु धयाबिज्यात धकाः धायेबलय् चाहिँ थ्व चाहिँ नि एकदम चाहिँ नि मेपिं नाप ज्वः मलाःपट्टि थ्व चाहिँ नेपालया चाहिँ नि अक्षेश्वर महाविहार परम्परागत बौद्ध कला हे खः धकाः चाहिँ नि वय्‌कःपिन्सं नं धयादिल। पक्का थ्व चाहिँ आःगु कोर्स दय्‌कूगु सिलसिलाय् चाहिँ नि मला झीसं चाहिँ नि यक्व चिज ला मगाः नि। मगाः नि जुयाः चाहिँ झीसं चाहिँ नि थ्व एमए मास्टरया लागि नं चाहिँ गु थुइत चाहिँ नि जस्तै कि ब्याचलर्सय् ब्वनीपिन्त चाहिँ नि कला क्षेत्रया 60 पर्सेन्ट प्र्याक्टिस जुल मला। थुके चाहिँ 40 पर्सेन्ट जक थ्व दर्शनत थुइ थुइ तयातयागु जुल। अय्‌जुयाः चाहिँ नि वय्‌कःपिन्त चाहिँ नि मास्टर यायेगु लागि ब्वनीबलय् नं चाहिँ मेमे विधात झीसं चाहिँ यंकाः चाहिँ नि वय्‌कःपिन्त चाहिँ हानं पोख्त यायेगु लागि चाहिँ नि थ्व झीके ला चाहिँ मास्टर यायेगु उके लागि नं चाहिँ हानं चाहिँ लुम्बिनी नाप सहकार्य यानाः चाहिँ थ्व न्ह्याःवनेगु झी प्लान नं दु हे जुल। तर साथसाथै छु धकाः धाःसा थ्व हे कला मार्फत चाहिँ थ्व हे अक्षेश्वर परम्परागत कलेज मार्फत चाहिँ नि थन ब्याचलर सिधये धुन धकाः धाःसा चाहिँ नि यलय् भरि, नेपाल भरि धइ मतलब आः थन चाहिँ झीके चाहिँ लोटस नं दु हे जुल, अन एमएस यानाच्वंगु दत, सुगतय् दत, अले चाहिँ नि थेरवाद कलेजय् दत, मला। भविष्यय् चाहिँ नि झीसं नं थुइत चाहिँ याना यंकेगु नं चाहिँ थ्व जुइ। आः ला आःया विधा ला चाहिँ झीके पौभाः व द्यः जक खः, मला। तर हानं झीसं लिपा चाहिँ आः थुके सिंया सामान दय्‌कीपिं, मला। जस्तै कि सिकर्मी समाज, तमोट जुल, मला, ताम्राकारपिं जुल। वय्‌कःपिन्त नं चाहिँ उखुन्हु खँ ल्हाये धुन। वय्‌कःपिं नं चाहिँ आः लिपाया लागि चाहिँ छाय् आः थ्व सुरुवात ला झीसं यायेत्यनागु दु, सुरुवात यायेत्यनागु दु। आः वय्‌कःपिन्त नं समेत यानाः जानाः चाहिँ झीसं चाहिँ थुइत चाहिँ संयुक्त मंकाः रूपय् चाहिँ नि थ्व अथें धायेमाल धाःसा नं अक्षेश्वर महाविहार धकाः धइगु चाहिँ थ्व नेपालभरिपिं झी यलय्‌पिं ला खः हे खत, मला, दक्वसिनं सहकार्य यानाः, दक्वसिनं चाहिँ सहयोग यानाः थ्व बने जुयाच्वंगु विहार जुयाः चाहिँ दक्वसित नं झीसं चाहिँ उ किसिमं चाहिँ नि थन एक्सेस बियाः, मला, एक्सेस बियाः चाहिँ झीसं चाहिँ नि वय्‌कःपिन्त चाहिँ नि थन च्वंपिं जनमानसपिन्त चाहिँ दक्वसित नं चाहिँ थ्व सामूहिक विहार खः, मला, सामूहिक भावना चाहिँ झी न्ह्याःवनेगु, सुइत नं चाहिँ डिस्क्रिमिनेसन मयासें झी न्ह्याःवनेगु धइगु चाहिँ मूल आजु जुनाः न्ह्याःवयाच्वंगु खः। आः थुके चाहिँ अवसर धकाः चाहिँ गय् धकाः धाःबलय् चाहिँ स्टुडेन्टतय्‌त ला छगू शिक्षा बीगु स्टुडेन्टतय् अवसर ला व जुया जुल मला। तर झीत नं छु अवसर धकाः धायेबलय् चाहिँ नि स्टुडेन्टतय्त चाहिँ नि गु चाहिँ नि सेल्स मिट नं याना बीमाल, वय्कःपिन्त गु स्यनेकने बिना याना बिया चाहिँ नि व अले चाहिँ नि बिजनेस नं क्यना बिउ जुल। मला थन चाहिँ नि सेल्सयु लागि चाहिँ नि आः झीसं चाहिँ भतिचा थुकेत चाहिँ नि मोडिफाई याना मेपिं पासापिं नाप सहकार्य याना चाहिँ नि थुइत चाहिँ नि सेल्सयु लागि चाहिँ टार्गेट याना चाहिँ विभिन्न एक्जिबिसनत मला ग्यालेरीत सञ्चालन याउ जुल। इपिं चिजत थ्व जुया वनी, तर वया सिलसिला चाहिँ नि अवसर धयो थ्व नं जुल। हानं मेगु छगू अवसर छु धकाः धाःसा थ्व पेन्डेमिक जुया जक खः मला झीके चाहिँ नि इन्टरनेसनल, झीपिं चाहिँ नि बुद्धिस्ट सेक्टरय् चाहिँ झीपिं नं प्रख्यातपिं हे जुल मला झीसं नं चाहिँ यक्व सम्पर्क तयातयागु दु जुया चाहिँ नि झीत चाहिँ नि चाइना वइपिं नं स्टुडेन्ट दयेफु लिपा, भुटानं दयेफु, इन्डियां दयेफु, अथवा चाहिँ थाइल्यान्डं दयेफु, जापानं दयेफु मला। अय् जुया चाहिँ झीके चाहिँ हानं चाहिँ थ्व किसिमको व्यवस्था यायेगु लागि चाहिँ अशीश्वर महाविहारय् चाहिँ झीके हानं होस्टेलया सुविधा नं दु का। व नं झीसं बी फु जुया चाहिँ नि झीत चाहिँ नि निखें नं फाइदा दत का। छाय् अशीश्वर महाविहारय् चाहिँ गु दुगुति पूर्वाधार त आः थ्व गु झीसं युज याना च्वना अशीश्वर महाविहारया दुगुति पूर्वाधार खत। अय् जुया चाहिँ नि झीसं चाहिँ नि एकदम चाहिँ नि दंकं एकदम किफायतं चाहिँ नि स्टुडेन्टपिन्त चाहिँ नि थ्व फ्यासिलिटी मला गुलि नं चाहिँ एकदम नेपालय् चाहिँ सरकारी कलेजयु लेभलयु हिसाबयु पति चाहिँ झीसं थन वय्कःपिन्के फी कयाः चाहिँ ब्वंके त्यनु दु। उके याना छु धाःसा भचा कमजोरपिन्त नं चाहिँ झीसं थुइत चाहिँ नि ब्वंकेगु लागि चाहिँ नि सुनां इन्ट्रेस्ट दयाः ब्वं धकाः धाःसा थुके चाहिँ नि एकदम चाहिँ अःपुइ खने दु। नेपाःया शिक्षा प्रणाली अप्वः धइथें सैद्धान्तिक ज्ञान जक बियाच्वंगु अवस्थाय् थुगु कथं सैद्धान्तिक ज्ञान नापनापं व्यावहारिक लिसें उद्यमशील जुइगु ज्ञान बीगु आजु काःगु तसकं बांलाःगु खँ खः। मेन धायेगु खःसा झीथाय् थ्व कलाकार व कलाकारपिन्त चाहिँ, वय्कःपिन्त चाहिँ सर्टिफिकेट मरुलिं चाहिँ न्हापांनिसें झी स्वयेगु खःसा झी नेपाल सरकारं चाहिँ झी कलाकारपिन्त चाहिँ थाय् मब्यूगु रूपय् चाहिँ झीसं कायेत व जक मखु कि झी इन्टरनेसनली लेभलय् न्ह्याथाय् वंसां नं झीके सर्टिफाइड मरुलिं यानाः चाहिँ झीसं कलाकारपिं चाहिँ थःथम्हं चाहिँ क्वय् लाःगु थें महसुस जूगु जुल। वय् जुयाः चाहिँ थन अक्षेश्वर महाविहार संरक्षण समिति व बौद्ध विहार संघपाखें चाहिँ थ्व नेपाल परम्परागत हस्तकला प्रशिक्षण केन्द्रयात जायाः चाहिँ थ्व मेन चाहिँ अक्षेश्वर परम्परागत बौद्ध कला महाविद्यालय खोले यानाः चाहिँ उकिं चाहिँ मेन चाहिँ झी थ्व कलाकारपिन्त चाहिँ अन्तर्राष्ट्रिय स्तरीय छगू थःगु थाय् दय्की व अले झीगु नेपाःयागु पति चाहिँ कला सम्बन्धी चाहिँ पहिचान तइ धइगु चाहिँ झीसं आशा लगे यानागु खः। थ्व हे हिसाबं चाहिँ न्हापा ला प्रशिक्षण जक जुयाच्वंगु खः। प्रशिक्षण जुयाच्वंसां चाहिँ सर्टिफाइड मजूलिं यानाः चाहिँ मजू नं जुल सा न्हापा झी कलाकारपिन्त थुके चाहिँ गुलि नं मगाः मचाःगुत चाहिँ थुइत कोर्सया रूपमा डेभलप यानाः चाहिँ आः थुसी चाहिँ थ्व महाविद्यालय चाहिँ छगू एकदम 2 वर्षयागु पति अथक प्रयासं चाहिँ छगू महाविद्यालय रूपय् स्थापना जूगु खः। चाहिँ झीगु थन महाविद्यालय आः थ्व कोर्सया हिसाबं स्वयेगु खःसा झी नेपाःया परम्परागत विषयलय् चाहिँ या साधनमाला या त चाहिँ प्रतिमा लक्षण शास्त्रयात अध्ययन यानाः थ्व विशेष कोर्स दय्कूगु जू जुयाः चाहिँ व सम्बन्धी नं थुके विशेष ज्ञान दइगुलिं यानाः चाहिँ थुके आः गुलि नं कलाकारपिं पासापिं दइ, वय्कःपिन्त चाहिँ छगू तःधंगु पति हे चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ दसुया रूपय् चाहिँ दं वइ धइगु जिं आशा यानाच्वना। झी महाविद्यालय धाये खतबं चाहिँ झी आः थ्व +2 पास जुइमाःगु ला जुया जुल। पिसिएल लेभलय् चाहिँ झी सर्टिफिकेट लेभल पास जुइमाःगु जुलसा चाहिँ आःयागु हिसाबं झीसं थ्व ब्याचलर्स लेभल दय्कातयागुबलय् चाहिँ उके चाहिँ झीगु 4 वर्ष मेन खः। अले उके चाहिँ झीगु आः थ्व खला झीसं आः पौभाः, मूर्तिकला जुल, मूर्तिकलालय् नं स्वयेगु खःसा चाहिँ छुं नं मसःम्ह मनूत उइत ल्हाःया सम्बन्धी ज्ञान बियाः छम्ह फुक्कम्ह दय्केगु हिसाबं नं, छम्ह द्यः हे दय्के सय्केत चाहिँ मेन टार्गेट तयाः झीसं 4 वर्षया भित्रय् चाहिँ वं स्वम्ह तक द्यः दय्काः पोख्त जुयाः पिहां वइ धइगु झीगु मेन टार्गेट खः। भलसा काये थन उत्पादन जूपिं विद्यार्थीतय्सं विश्व बजारय् नेपाःया नां थ्वय्की धइगु।